रामे रामे भज लो रामा हो सिया रामा, भज ले रे बंसुआ राम, भज ले। श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप जम्मो संगवारी मन ला, हमन हवन जुंगेरा में और अभी शिव भक्त मन सन गोठ बात करबो। यहाँ शिव महापुराण चलत हे। बाबा जय राम गा। दाई तहूँ रुक दाई, कहाँ ला आस, का नाम हे? मोहारा ला हँव मैं चोवाराम धनकर। हाँ। बड़की भाट मरमरी करे मोर गाँव। हाँ, दाई सन गोठ बात करथन। दाई, हाँ। नाम का हे तोर? रमतुला। ओती देख ना। रमतुला? हाँ। कहाँ ला हस? मनौद। कती हे हा? कहारा बलौदा। अच्छा। त कामे हस दाई? रेंगत पैदल। कतेक दूरिहा ले? ए दे मनौद ले, तरोद को पार। अच्छा, त पासे में हबे। हाँ। त कोई लेगइया नहीं रहिस दाई तोला यहाँ? अभी, अरे, आय तीन चार जन कथे का छोड़ दिन मोला। अरे, तोला छोड़ दिस? छोड़ दे। ते भुला गेस का दाई? भुला गेंव बेटा, कोनो का जाके रहूँगा। हाँ, ले, ले, कहीं नहीं जाए, ज्यादा टेंशन मत लेबे ते, हाँ। कौन कौन आ हो त? हाय बा, गऊ, घर के बहू हे, बेटी हे, नाती हे। हाँ। अउ सगा हे, तहू हे, बहू के, नाती बहू के। बिक्कट झन आ हो। हाँ, तब। सबो, सबो रेंगत ले। रेंगत आ सबो, सबो। हाँ, सबो कोई रेंगत आ न, कहाँ रेंग दिन मन देखना। अच्छा, तो तोला भुला गे लगत दाई। हाँ, चल। हाँ, ये तो बोल, बोल दाई, कहा थे, तोहू मन बोलहू, आओ। दाई, हाँ? एकाध ठन भजन आत होही, सुना ना। रामे रामे भज लो रामा हो सिया रामा, भज ले रे बंसुआ राम, भज ले। ते बिकट हाँसत हस गो, काबर? हेलो। काबर बिकट हाँसत हस? कैसे हाँसत नइ रबो गा? हाँ? हाँ, हाँसत। बता ना त काबर हाँसत हस, हमू मन जानन। भागवत सुने ला आ रहेन, हाँस हूँ सीख जावत हन, अब कतेक सुतबो बैठबो कहिके। अच्छा, कहाँ ला हो त? वाह, कोरर खेमटिन टोला, बस्तर ले। बस्तर? हाँ। त के झन आ हो जी? अब मैं एक के झन आ जाऊँ। त घर जात हस? हाँ। काबर? त 5 दिन नहीं रुकस? नहीं, आज नहीं जाऊँ, कोई कर रुकूँ ना। व्यवस्था तो होही यहाँ रुके के, हाँ, सब हाँ। खाए वाए के सब व्यवस्था? हाँ, हाँ, हाँ। त कब ले सुनत हस शिव महापुराण? आजे तो सुने हूँ, आजे नहीं गा, टीवी में कहा था। टीवी में तो कई साल ले सुनत हन, पौर ले सुनत हन। पौर ले? हाँ। अच्छा लगथे? हाँ, बने लगथे। मन ला शांति मिलथे? हाँ, तब आहन, अतिक दूर, है ना? चलो, बढ़िया है, सुनो, सुनो। अउ हमन गोठ बात करबो। दाई, रुक तो। का नाम है तोर? सुमित्रा। सुमित्रा, कहाँ ला हस? बालोद। बालोद ले? हाँ। कैसे लगथे? सुनथस त शिव महापुराण? बने लागत। कतेक बने लगथे, बताओ, मन ला जानी, वो मन जानी, बने लागत, मोर संगवारी मन हाथ चल दिस। नहीं, नहीं, नहीं। वो कहा थे, तो देख सकत हो संगवारी हो, दाई के कहना है, संगवारी मन चल दिही तो मैं भुला जाऊँ इसे करके। और यहाँ का माहौल आप मन ला दिखात हन हमन हा, हमर चैनल में पूरा आप मन हा बने रहू। बारिश होहे तो गीला भी है जमीन ह, देख सकत हो, ओकर बावजूद भी शिव भक्त मन के उत्साह जो है देखे बर मिलत हे शिव महापुराण कथा ला लेके। बाबा देख सकत हो आप मन ह, दाई भी है और छाता ओढ़ के कथा सुनत हे। तो आप मन ये विशाल डोम और ये जो है मेन वाला ये हरे। भगवान आपके करीब आते चले जा रहे हैं। धूप बहुत है, ओखर सेती हमन छत्ता ओढ़े हन, ऐसे कथे जी। देख सकत हो आप, जहाँ भक्ति प्रबल होती है, कितना भीड़ है यहाँ। जहाँ पर भक्ति का एक आनंद प्रबल होता है, जहाँ पर विश्वास